बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नन ज़मंगा टॉपिक दे पार्किंसन डिजीज़ बमंग नन डिस्कस को कि पार्किंसन डिजीज़ से दे पार्किंसन डिजीज़ इट इज़ degenerative disease दा ज़मंग सर degenerative disease दे it is a degenerative disease occurring due to the degeneration of dopamine producing cell in the substance nigra which the result in dopamine deficiency. Parkinson disease दा ज़मंग सरा हगा बीमारी दा चिकला डोपामीन प्रोड्यूसिंग सेल दागे डिजेनरेशन की दागे डिस्ट्रक्शन की सब्सटेंस नाइग्रा के दागे डिजेनरेशन की और दागा सेल से की दागे फंक्शन लॉस की सेल डिग्रेडेशन की और डोपामीन कम रिलीज की दगा बीमारी तमंग सवाई दे तमंग पार्किंसन डिजीज़ वाइस होता है पार्किंसन डिजीज़ हगा बीमारी दा चिकला डोपामीन प्रोड्यूसिंग सेल्स की अगर डिजेनरेट की डिजेनरेशन की सकी डिस्ट्रक्शन की अगर ख़त्मी की अगर सेल दागे फंक्शन लॉस की चिकला द डोपामीन सेल डिजेनरेशन की नो डोपामीन प्रोडक्शन बने की और डिफिशिएंसी ऑफ डोपामीन चिकल पर बॉडी की राजी दागे ने ये बीमारी पैदा की अगर तमंग सवायु अगर तमंगा पार्किंसन डिजीज़ वायु सोड़ता वायु पार्किंसन डिजीज़ उस पार्किंसन डिजीज़ ज़मंग सरा रिलेटेड द न्यूरोमस्कुलर डिजीज़ संगा न्यूरोमस्कुलर डिजीज़ जगह चाहिए द पार्किंसन डिजीज़ ज़मंग मस्कुलर एक्टिविटीज़ मसल कंट्रक्शन रिलैक्सेशन द मसल की सुम्र वीकनेस थे दाराजी सकी पर पार्किंसन डिजीज़ की नो डोपामीन ज़मंग सरा यो न्यूरो ट्रांसमीटर दे और ज़मंग सरा न्यूरो ट्रांसमीटर दे चिद दे फंक्शन से दे मस्कुलर मूवमेंट द डोपामीन द वजह ज़मंग सकेगी मस्कुलर मूवमेंट की डोपामीन यो न्यूरो ट्रांसमीटर दे और न्यूरो ट्रांसमीटर मंग हागा तवायो चिदा ज़मंग सर सकेगी इम्पल्स द यो न्यूरॉन ना बल तवर कई यो न्यूरॉन च कम दे दा मैसेज कंडक्ट कई बल न्यूरॉन ता और द बल ना बल ता मैसेज थ्रो इलेक्ट्रिक इम्पल्स पास की द द्वा न्यूरॉनो पमेंस की मैसेज सकेगी ट्रांसफ़र कई खुद डोपामीन ज़मंग सरा इनहिबिटरी न्यूरोट्रांसमीटर दे इनहिबिटरी न्यूरोट्रांसमीटर दे ज़मंग सरा इनहिबिटरी न्यूरोट्रांसमीटर मंग सतवायु हगा केमिकल सब्सटेंस चिदा इनहिबिट कई कंडक्शन ऑफ इम्पल्स की द इनहिबिट कई ज़मंग सरा द स्टॉप कई यो ज़मंग सर एक्साइटेटरी न्यूरॉन दी यो इनहिबिटरी न्यूरॉन दी नो डोपामीन ज़मंग सर से दी इनहिबिटरी न्यूरॉन दी तब हम किताब पर फिजियोलॉजी की वेले चारा इनहिबिटरी न्यूरॉन और एक्साइटेटरी न्यूरॉन से नो डोपामीन ज़मंग सर से दी इनहिबिटरी न्यूरॉन दी चिकलर दे प्रोडक्शन पर बॉडी के कम शी या न पैदा की दागाना ज़मंग सरा ये डिजीज़ पैदा की या तमंग पार्किंसन डिजीज़ वायु चिद्दा पार्किंसन डिजीज़ द वजह ज़मंग सर सराजी मस्कुलर वीकनेस राजी मसल प्रॉपरली खपल फंक्शन न कई उस डोपामीन प्रोड्यूसिंग सेल पर कम से के मौजूद है नो डोपामीन प्रोड्यूसिंग सेल पमेड ब्रेन के मौजूद है और पमेड ब्रेन की पर सब्सटेंस है न गिरे की दा चिकम ने दे पिक्चर के मंग तक क्लियर लिखकारी छे सब्सटेंस है न गिरे ज़मंग सर कम रीजन दे दा रीजन ज़मंग सर से दे दा सब्सटेंस है न गिरे दा और वदीज की ज़मंग सर सकेगी डोपामीन प्रोडक्शन की सकेगी डोपामीन प्रोडक्शन की नो उसको चर्त की द डोपामीन प्रोडक्शन न की से न की प्रोडक्शन न की न दागे न बकम बीमारी राजी दागे न बा पार्किंसन डिजीज़ राजी मंग पार्किंसन डिजीज़ उपे जंद चेहरा पार्किंसन डिजीज़ हागा बीमारी दा चिकला ज़मंग पर बॉडी की द डोपामीन प्रोड्यूसिंग सेल्स की डिग्रेडेशन की डिजेनरेशन की और द डोपामीन डिफिशिएंसी राजी अब बिया चिकला ना ज़मंग पर बॉडी की द डोपामीन डिफिशिएंसी राशि नो आगा ज़मंग टोटली डिपेंड्स आती द मस्कुलर एक्टिविटीज़ सा ज़मंग द मस्कुलर मूवमेंट सा नो ज़मंग बॉडी प्रॉपरली मूवमेंट निशी कवरे और प्रॉपरली मंगा मसल यूज़ कवरे निशो कंट्रक्शन रिलैक्सेशन न कई मक्की मंगा अगर डिस्कस को चारा पार्किंसन डिजीज़ किसे केगी पार्किंसन डिजीज़ काजिंग फैक्टर्स शेदी
نو پارکینسن ډیزیز چې کوم دی د دې داسې ایکچوال کاز نشته دی، خو دا کاز کېږي د کیمیکل پویزننګ د وجې نه هم کاز کېږي، د هیډ انجري نه هم کاز کېږي. د هیډ انجري نه څنګه کاز کېږي ګورئ، د هیډ انجري نه داسې کاز کېږي خو چېرته کې هیډ ټراما راشي او هغه زمونږ میډ برین څه وکړي، لیټ سپوز دا زمونږ سره میډ برین دی او ټراما وشوه او میډ برین کې دننه انفیکشن وشو او سبسټانس نیګرا چې کوم دی دغه ته انفیکشن وشو، نو په هغه ځای کې به څه کېږي، ډوپامین سیل ته انفیکشن وشي، ډوپامین سیل به بیا څه شي افیکټ شي، هلته به پروډکشن اف ډوپامین نه کېږي، نو د هغې د وجې نه هم موږ ته څه کېدای شي، پارکینسن ډیزیز راتلی شي. څه راتلی شي؟ پارکینسن ډیزیز راتلی شي. یو خبره شوه. دویم چې کوم دی فیملی هسټري د وجې نه هم پارکینسن ډیزیز راځي. فیملی هسټري د وجې نه څنګه راځي، کو چېرته د دې د چا په خاندان کې مخکې پلار نیکه دیو ته پارکینسن ډیزیز شوی، نو د دې ته هم پارکینسن کېدای شي. ریسپیکټ د پارکینسن څه شی دي، کم کم سیزونه دي چې د هغې نه چانسز سیوا کېدای شي چې پیشنټ ته څه وشي، پارکینسن ډیزیز وشي. نو اتیروسکلوروسس چې کوم دی د دې نه هم پارکینسن ډیزیز راتلی شي. ډیفیشنسي اف ډوپامین کو په باډي کې نارملی لیول د ډوپامین چې کوم دی هغه نه او کم ډوپامین پیدا کېږي، ډوپامین لیول کم پیدا کېږي، د هغې د وجې نه هم پارکینسن ډیزیز راځي. د ډایبیټک د وجې نه هم راځي، ډایبیټک د وجې نه چې کوم دی د هغې د وجې نه هم پارکینسن راځي. د هایپرلیپیډیمیا د وجې نه راځي، های لیول اف لیپیډ د هغې نه هم راتلی شي پارکینسن ډیزیز. نو پارکینسن ډیزیز چې کوم دی دا زموږ سره د ډوپامین د ډیفیشنسي نه راځي او د هغې کازینګ فیکټر موږ ویل چې کیمیکل پویزننګ دی، هیډ انجري ده، فیملی هسټري، جینیټک او ریسپیکټري موږ ویل چې اتیروسکلیروسس دی، ډیفیشنسي اف ډوپامین دی، ډایبیټک دی، هایپرلیپیډیمیا ده او اټیرو هایپرټنشن دی زموږ سره. د دې نه علاوه اوس موږ آیډوپیتھک وایو، موږ وایو چې یاره د پارکینسن چې کوم دی نو دا زموږ سره آیډوپیتھک دی. آیډوپیتھک څنګه دی ته موږ پیرالایسس هم ویلی شو چې په دې کې پیشنټ څه کېږي، پیرالایز کېدی هم شي ځکه چې ډوپامین نه پیدا کېږي یا کم پیدا کېږي په باډي کې. نو دغه زموږ سره انهیبیټري نیوران دي چې انهیبیټري نیوران دي سره انهیبیټري نیورو ټرانسمیټر دي، نو د هغې د وجې نه به مسکولر اکټیویټي پراپر نه کېږي. په انیشل سټیج کې چې کوم دی مسکولر اکټیویټي سلو شي، مسل ټون سلو شي، خو چې کله دا یو کرانیک کنډیشن ته ځي نو مسل بیا پراپر مومنټ نشي کولی او پیرالایز کېدی شي پیشنټ. د دې نه علاوه دا انوایرمنټلی هم څه کېږي راځي، انوایرمنټلی زموږ سره د میتایل فینایل ټرایو هایډرو پیرامیډ د وجې نه هم راځي، زموږ سره پارکینسن د انوایرمنټل کنډیشن نه هم راځي. د ډرګز د وجې نه هم راتلی شي، د انټي سایکاټریک ډرګز که څوک خوري د هغې د وجې نه هم راځي او د وایرل انفیکشن د وجې نه هم راځي، د اناسیفلایټس د وجې نه. نو موږ وایو چې یاره دا د ډفرنٹ کنډیشن د وجې نه راځي څه شی پارکینسن پراپرلی چې پارکینسن راځي نو د هغې چې کوم دی په هغې کې به د ډوپامین کمی کېږي. نو اوس د ډوپامین کمی د څه وجې نه راځي، نو هغه موږ ویل چې یاره دا فیملی هسټري هم کېدی شي، هیډ انجري هم کېدی شي، د ډایبیټک د وجې نه هم کېدی شي، د هایپرلیپیډیمیا د وجې نه هم کېدی شي، آیډوپیتھک هم کېدی شي، انوایرمنټل هم کېدی شي او د ډرګز د وجې نه هم کېدی شي. پیتوفیزیالوجي وایو چې یاره دا په کم کنډیشن کې څنګه کمی راځي په باډي کې د ډوپامین. لیټ سپوز اننون کاز اینی ایټالوجیکل فیکټر د وجې نه څه وشو، انفیکشن وشو، نو څه چل به کېږي، ډوپامین سیل ډیګریډیشن به کېږي، ډسټرکشن به کېږي. چې ډوپامین سیل ډسټرکشن کېږي، ډوپامین سیل څه کېږي، د هغې ډسټرکشن کېږي، نو د هغې نه پس به څه کېږي، ډیکریز د سیکریشن اف ډوپامین، ډوپامین به څه کېږي، کم پیدا کېږي. چې ډوپامین کم پیدا کېږي نو ډیفیشنسي اف ډوپامین به راځي. چې ډیفیشنسي اف ډوپامین راځي نو اب نارمل کنډکشن اف امپلس به کېږي. میسج به د مسل چې کوم دی نیورو یو نیوران نه به بل نیوران ته میسج لی پراپرلی نه ځي، میسج به پراپرلی کنډکشن نشي کولی، میسج به یو نه بل ته نه پاس کېږي. نو چې میسج د یو نه بل ته نه پاس کېږي، برین ته پراپرلی امپلس نه ځي یا د برین نه میسج واپس نه راځي، د برین ته یا میسج ځي نه پراپرلی یا د برین نه میسج واپس راځي نه پراپرلی، نو څه به کېږي،
4 मसल कंट्रैक्शन रिलैक्सेशन प्रॉपर लेने की एब नॉर्मल मसल बस की मूवमेंट बकई मसल मूवमेंट बस की स्लो की नो मंग वायु को चरत की जमंगा ब्रेन की या जमंग बॉडी की डोपामिन लेवल कम पैदा की नो दागे दवजी न जमंग दिमागो त मैसेज लल रातलल कमी और दिमागो ना मसल त मैसेज कम राजी और द मसल ना दिमाग द मैसेज कम जी नो मसल बस की प्रॉपर कंट्रैक्शन और रिलैक्सेशन नहीं की और द मसल की प्रॉपर कंट्रैक्शन और रिलैक्सेशन नहीं की दागे दवजी न बमंग तसकास की दागे दवजी न मसल पैरालाइज की देमशी दागे बीमारी नुम चिकम दे नो पार्किंसन डिजीज है कलर डोपामिन कमी की बॉडी की उस साइन सिम्टम अलामत बद पार्किंसन डिजीज से द पार्किंसन डिजीज गट अलामत दादे चे रिजिडिटी एंड स्टेपनेस भाई खुदा रिजिडिटी और स्टेपनेस बा द बॉडी पर कम रीजन के अपीयर किएगी इनिशियली चिकम ने द रिजिडिटी और स्टेपनेस चिकम ने न दावा पर अपर मोस्टली बदा सही अपर लेम के भाई ऐसा कि भाई अपर लेम मोस्टली बदा अपर लेम की तो बड़ा लासो कि भाई वाण लासो की चिकम दे न बस सही रिजिडिटी और स्टेपनेस बराशी सखवाले बराशी बर लासो की मस्कुलर कंट्रैक्शन रिलैक्सेशन प्रॉपर लेने की सखवाले भाई पेनफुल भाई सही शो ब्रेडिकाइनेसिस लाज ऑफ मस्कुलर फंक्शन बचेगी मसल बसदी खपल फंक्शन लास कई प्रॉपर फंक्शन बा मसल सके न कई दावा सकेगी हो फर्स्ट साइन चैपियर की दावा बस क्या पेयर की दावा तम क्या पेयर की तम बरेजिट शी और प्रॉपरली फंक्शन बा न कई दिन अलावा अदर साइन सदी अदर साइन मोनोटोनिक स्पीच दे खबरों की बसशी पार्किंसन डिजीज चिकम ने चाहतवी आगा बर दे में खबर कई या खूब चिकम ने खबर की ढेर स्लो बके तेज खबरें बनिश कवले और यह चिकम ने खबरें बर ढेर तेज की स्लो ब खबर निश कवले यो अलामत दादे देम चिकम ने शिफ्टिंग गेट एब नॉर्मल पोजीशन मतलब दागी प्रॉपर पोजीशन ने इखपे बगड़े वडिक दी सही इखपे बनिशी खोदे सबई इखपे बगड़े वडिक दी दागे बखपल प्रॉपर पोजीशन के मनुष्य उधरे दे लग मतलब प्रोन पोजीशन के दे अम गड़बड़ भाई वो सुपाइन पोजीशन के उधरे अम गड़बड़ भाई नो प्रॉपर पोजीशन में नहीं एब नॉर्मल पोजीशन में शो कई देन चिकम ने डिस्पीजिया स्वालविंग चिकल आगा खुराक कई आगा तो बस ही पेनफुल खुराक भाई स्वालविंग वैसे ही दाबे पेनफुली दिन अलावा लॉस ऑफ कोऑर्डिनेशन बैलेंस पे नहीं द बॉडी वैसे ही प्रॉपर बैलेंस नहीं द बॉडी पे प्रॉपर कोऑर्डिनेशन नहीं मतलब दारे चाहिए साढ़े स्ट्रेट रवान दे सीधा पलार रवानी ना पे और रिदम की रवानी और प्रॉपर बैलेंस की रवानी और द पार्किंसन डिजीज बीमार चिकम ने आगावा पर दम की नहीं दागे पे बैलेंस सही एम बैलेंसिस भाई सही शो दी सरा सरा बदी पेशेंट चिकम ने स्वीटिंग की ख्वाला पेराजी मेंटली ब डिस्टर्ब की रो तो रो और हेड में बेंड की चाहता फॉरवर्ड साइड तब हेड से की दा सर पे चिकम ने था फॉरवर्ड साइड तब बेंड की मख के बराजी दा जमंग सरसु अलामत द चाह द पार्किंसन डिजीज उस पार्किंसन डिजीज बमंग डायग्नोस को संगा नो द पार्किंसन डिजीज चिकम ने लेबोरेटरिकल टेस्ट निश्ता दे लेबोरेटरिकल टेस्ट मंगा निश कवले शिता न दे नो दवा मंगा संगा दा पेशेंट मालूमो नो द दी नब मख के मंग इन्वेस्टिग दगा को तपुसु न को द मख की नई बीमारियां नो चरा दे पेशेंट हो डिप्रेशन नो एंटीसाइकोटिक ड्रग्स हो न खोड़ल अल्जाइमर खोरत नो दे पेशेंट हो मख के एनासेफेलाइटिस नो शवे या मेनिंजाइटिस होता नो शवे नो द मख की नई बीमारियां नो तपुस बते को वेन चिकम ने दागा ब फिजिकल एबनॉर्मेलिटी गुरु द पार्किंसन डिजीज बस गुरु द पेशेंट द फिजिकल एबनॉर्मेलिटी गुरु न फिजिकल एबनॉर्मेलिटी बदागा दाई चदागी स्किन बसई स्किन बे ग्रे सबई ग्रेश स्किन बे वेम चिकम ने दागा बसई मास्क लाइक फेस बे सबई मास्क लाइक फेस एक्सप्रेशन बे सबई माउस लाइक चिकम दे दामख पे सही दाबे माउस लाइक शी दाबे देसी द दिन अलावा दागी स्पीच चिकम दे खबर वैसे ही तफ्तमाल चेहरे दमेक बनी नान अरेदमिक भाई या को बड़े ज़्यादा तेज़ी खबर गई या बड़े स्लो खबरें गई रो खबरें बगई न को पेशेंट स्लो खबरें गई नागा तेज़ी खबरें बयान शिका वाले
او چې تیز خبرې کوي نو هغه به سلو خبرې نشي کولی. د دې نه علاوه چې کوم دی د هغې بیلنسز امبیلنسز به یې ګرځېدل چې کوم دی او هغه به ډېر سلو ګرځي. څه کېږي؟ سلو به ګرځي. واک اپ چې کوي نو هغه به ډېر زیات سلو هغه به سپیډ څه نشي او سټیپونه چې اخلي نو ډېر په قلار سټیپ به اخلي. دا یې فزیکل ایگزامینیشن. اوس دې پیشنټ ته موږ سټ سکین او ایم آر آی هم کوو خو د ټولو نه سمپل ډایګنوزنګ چې کوو پیشنټ ته چې کله د هغې موږ فزیکل ایگزامینیشن وکړو د هغې نه وروسته چې کله هغه پیشنټ له موږ لیوډوپا ورکړو او لیوډوپا چې کله هغه له موږ ورکړو نو د لیوډوپا نه پس چې کوم دی د هغه مسل ورو ورو سټیبلایز کېدل شروع شي د څه ټایم دپاره نو موږ ډایرکټلی د هغه نه فایډنګ کولی شو چې یاره پیشنټ د څه شی دی پارکینسن ډیزیز دی. څه شی دی؟ پارکینسن دی ورته. اوس نیورومسکولر ډیزیز زموږ سره موږ مایستینیا ګریوس دی میلو خو د هغې ډایرکټلی ساین سمپټم کلیر موږ ته ښکاري. په هغه کې مسکولر اکټیویټیز کمیږي خو په هغه کې به موږ څه ورکول هلته به موږ پیشنټ لا پراپر ټیسټ کوو خو دلته چې کوم دی پیشنټ ته موږ څه ورکوو لیوډوپا ورکړو نو د هغې نه موږ هم فایډنګ کولی شو. دا خو زموږ سره څه ډایګنوزنګ و. منیجمنټ پر دې پیشنټ څنګه کوو ټریټمنټ پر دې څنګه کوو نو ټریټمنټ چې کوم دی د پارکینسن ډیزیز دپاره زموږ سره ډرګ اف چایس څه شی دی لیوډوپا دی. لیوډوپا چې کوم دی موږ پیشنټ له ورکوو 250 ملي ګرام ټي ډي ایس خو نیمه ګولۍ به خوري. څه به خوري؟ نیمه. خو یوازې لیوډوپا نشي ورکولی. ځکه یوازې لیوډوپا نشي ورکولی چې زموږ په لیور کې چې کوم دی کو چېرته موږ لیوډوپا سنګل لیوډوپا ورکو نو زموږ په لیور کې زموږ سره داسې انزایم دی چې هغه دا لیوډوپا څه کېږي دا میټابولایز کوي او دا په دغه ځای کې ختموي. خو د هغه څه به موږ په کمبینیشن کې څه ورکوو کاربیډوپا به ورکوو. څه به ورکوو؟ کاربیډوپا. نو موږ چې ورکوو پیشنټ له د پارکینسن بیمار له نو هغه به لیوډوپا او کاربیډوپا څه ورکوو دا به په کمبینیشن څه ورکوو ټي ډي ایس به ورکوو. څه به ورکوو؟ ټي ډي ایس به ورکوو. د دې نه علاوه چې کوم دی بل موږ هم ورکولی شو لیوډوپا ان بنزوډایفین هم ورکولی شو او انټي کولینرجیک موږ ورکوو خو انټي کولینرجیک افیکټیو نه دي د دې پیشنټ پراپرلی فنکشن نه کوي. دا صرف او صرف ریجیډیټي ختموي د باډي. څه ختموي؟ ریجیډیټي ختموي او هیلپ کوي څه په هایپوکاینیزس کې هیلپ کوي. دقه صرف کار کوي. نور چې کوم دی نو د دې پراپر ټریټمنټ نه دی. پراپر ټریټمنټ چې کوم دی هغه لیوډوپا ده او کاربوډوپا ده. صحیح شوه؟ تھینک یو.